जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करत हों आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो संगवारी हो, और मैं भी बढ़िया हूँ। तो चलो आज के ब्लॉग ला शुरू करथन, आप मन ब्लॉग में बने रहू और वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दू। ठीक है, स्टार्ट करथन आज के ब्लॉग ला। संगवारी हो, अभी बनत हे पकौड़ा एकरा, और काकर डिमांड में बनत हे वैसे? मोर पति। एकर पति का डिमांड बहुत ज्यादा रथे संगवारी हो, नवा नवा हर दिन के डिमांड रथे ओकर। अलवा जलवा वाला नहीं खाओं कथे हर दिन, मतलब साग से लेकर सब्जी में तो 20 प्रकार में तो शायद 18 प्रकार ला नहीं खात होही, है ना? इतना सारा मतलब चीज ला नहीं खाओ, बन के रेडी हो गया। थोड़ा सा चाय भी बनाते थे बस। पानी भरत हों संगवारी हो मैं, हाँ। भर लेथन, फिर मिलबो। लाइट ऑन नहीं है यार, अंधियार दिखत हे बस। संगवारी हो, चाय पकौड़ा रेडी होने वाला है थोड़ा देर में। रहा, है ना, अभी बनत हे, थोड़ा सा बस बचे हे का बने के। हो तो गिस होही का? चाय। ज्यादा मीठा हो जाता है। पाइप ला मैं बदल के आत हूँ, भुला जाहूँ नहीं तो, भुला जाहूँ नहीं तो, थोड़ा बदल के आत हूँ, बारिश नहीं ना बहुत बढ़िया। संगवारी हो, चलो चलथन। बारिश में नल ह चलत हवे ना, पाइप एते हेम लगा दे रहे, देखो ना, एते चलत हवे। तो ठीक है, मिलथन। संगवारी हो, दे बन के रेडी हो गए। बनात ले ओकर हालत खराब हो गई, पसीना पसीना। थोड़ा सा बना। चाय, पहले चाय सबको गिलास में पिए ना, पहली वाला याद ताजा करत हन हमन ह गिलास में पी के। छोटे रहेन त गिलास में पियन। संगवारी हो, मैं ह ना बचपन से इतना ज़्यादा टी लवर हूँ कि मोला गिलास में ही चाय पीना पसंद रहिस। काबर? काबर कि गिलास में ज़्यादा चाय आथे ना, तेकरे सेती। अब अभी भी मैं गिलास में पीना ज़्यादा पसंद करथों। कप में एकेच कन रथे चाय ह, या फिर कॉफ़ी कप। नहीं, पहली मैं कॉफ़ी कप में पियत, जब एकदम छोटे रहूँ तो गिलास में पियों, जब बड़े हो गए तो कॉफ़ी कप में पियत रहूँ। अब यहाँ एक बार भी मैं उस दिन तक कॉफ़ी कप में पियत रहूँ ना चाय, कॉफ़ी कप में, कॉफ़ी कप टूट गइस हे तो फिर से गिलास में। ये ले मंगा दे सब्जी। तो चलो नाश्ता पानी करथन, वीडियो में बने रहो। संगवारी हो, तो अभी सबके नाश्ता पानी हो चुके हैं और अभी करना है खाना पीने की तैयारी। ये देख, एक झन पीछे में बैठे हैं। जाना पहले बरसात में क्या मुझे? मोला बनाना है आज चुचुटिया, गंवार फल्ली भी कहिथे ओला, है ना? कहाँ जावत ऊपर? ऊपर जान त भगा का। जाओ ना। प्रसाद खिलाबे, कैसा? संगवारी, चलो सब्जी सुधारबो अब थोड़ा जल्दी जल्दी, बहुत लेट हो गई। आई, ओदे कर रख परे होगी। जा तो ओदे लकड़ी के रखा ते लाबे ओदे। ये देख किचन के पाटन लकड़ी के रखा काट करे तू तेला लाबे। पापा। त आलू डालबे कथे भाई, आलू वाला ही साग हे। आलू बिना नहीं बनो कहिथे सब्जी ह, बन सकथे लेकिन काहे ह संगवारी खोजथे। संगवारी हो तो यहाँ चुचुटिया ला ना तोड़थे सब कोई, लेकिन मैं सीधा कट करत हूँ, काबर कि एकदम जल्दी काम कर रहे हैं, फटाफट वाला। सूर्यांश, जा आलू प्याज लाबे बाबू, आलू और प्याज धर के आ जा, जल्दी ला जा आलू प्याज, जा दादी कर मांगबे जा। जा ना बाबू, आलू प्याज दे कबे। हाँ, दादी कर मांगबे। हो चुके हैं मोर ये दे। तुमने क्या कहा था कि बर्तन कोई भी हो। ठीक है, चलो चलते ना। ये दे है। एक खा लो एक। खाना खाओ सीधा भाई, खाओ। का खा का थस? कुछ नहीं खाया। देख। नहीं, नहीं। वाह। एक ठन खा ना ता। बहुत खा, सब ला खा, चल खा। देखे। का खा खाथस बलौदा से? पानी पी पी के। संगवारी हो, दे भाग के। एक ठन के आधा ल खाइसे, आधा ला। चलो। संगवारी हो, खाना पीना हो गया है, अभी बर्तन सफाई वाला काम चलत हवे। अरे देखो, है ना, बर्तन धो के इनाम मिलथे हर दिन हमन ला रात का खाना खाए के बाद। इनाम हरे नहीं है, इनाम हरे। ओकर बाद मिलहूँ, काबर कि ये काम मोस्ट इम्पोर्टेंट, सबसे पहली। ठीक है, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, हमन ना हर दिन मतलब बर्तन मांजत धोवत कुछ ना कुछ नया नया टॉपिक में बात करथन सुख दुख के, अउ हर दिन हमन ला एक नया टॉपिक भी मिल जाथे बात करे के, अपन स्कूल लाइफ के या फिर अपन बचपन के, अपन को जो भी मतलब शादी से पहले हमन कुछ यादगार पल, जो मोमेंट जिए रथन, अच्छा या बुरा, सब ला मतलब ऐसी बात करत रथन, वैसे ही हमर मन के बर्तन धोए वाला जो काम है वो हो जाथे, वो मतलब पता भी नहीं चले। और जब संगवारी मन छोटे रथन, मतलब जब से ये काम ला करे के लायक होथन, मतलब बर्तन वर्तन, झाड़ू पोछा धोए करे के लायक, तब से घर के मन भी ये सब काम ला करवाथे, सिखाथे, ताकि आगे जाके ना फ्यूचर में ये सब करे में ज़्यादा परेशानी मत हो, दिक्कत मत हो, आसान रहे और खुशी खुशी ये काम ला कर सकन और अपन कर्तव्य के पालन अच्छा से कर सकन करके, है ना। तो अभी बस हो गए हमार काम। और मैं आज ना संगवारी हो ज़्यादा रिकॉर्डिंग नहीं कर पाहूँ वीडियो, थोड़ा बहुत ही करे हूँ। तो आज के जो ब्लॉगिंग है वो एकदम छोटे से नानचुन है। आप मन ला कैसे लागिस बताहू जरूर, अच्छा लागिस तो लाइक कमेंट शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय।